ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण म नवाचार डेनेक्स के नवा यूनिट के करिन शुभारंभ। छिंदनार म खुलइया डेनेक्स यूनिट बर करे गिस एमओयू। मिशन अमृत सरोवर योजना म अब तरिया बनाए बर स्वाधीनता सेनानी अउ शहीद मन के गांव मन ल मिलही प्राथमिकता। अउ भाजपा छत्तीसगढ़ किसान मोर्चा के सदस्य मन ह आज प्रदेश के आने-आने जिला मन म वर्मी कंपोस्ट खातू के संगे संग आने-आने मांग ल लेके करिन प्रदर्शन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण म नवाचार डेनेक्स के नवा यूनिट के शुभारंभ करिन। नवा यूनिट म 100 झिन माईलोगिन मन ह गारमेंट्स बनाही अउ संगे संग छिंदनार म खुलइया डेनेक्स के पांचवा यूनिट के घलो एमओयू होइस। ए मौका म मुख्यमंत्री ह माईलोगिन मन ल बधाई दीन अउ किहिन कि दंतेवाड़ा म ए नवाचार के देश भर म चर्चा होवत हे। ए दौरान मुख्यमंत्री ह कटेकल्याण म 14 करोड़ 30 लाख रुपया के लागत ले बने 143 देवगुड़ी परिसर के सौंदर्यीकरण काम के लोकार्पण करिन अउ संगे संग ओमन मिनी स्टेडियम बनाए, बिजली सब स्टेशन के स्थापना, मोकपाल गांव म मंगल भवन जइसन कामकाज के घोषणा करिन। एखर अलावा आश्रित गांव लखारास म एनीकट बनाए अउ कुआंकोंडा म पोस्ट मैट्रिक छात्रावास खोले के घलो घोषणा करिन। जानबा के मुताबिक, अपन टेक्सटाइल यूनिट के सेती दंतेवाड़ा के गोठबात पूरा देश म चलत हे। इहां के बने कपड़ा के मांग ह पूरा देश म शुरू हो गे हे। मिशन अमृत सरोवर योजना म अब तरिया बनाए बर स्वाधीनता सेनानी अउ शहीद मन के गांव म प्राथमिकता दे जाही। राज्य मनरेगा आयुक्त मोहम्मद कैसर अब्दुल हक ह बतइन कि राज्य के हरेक जिला म कम ले कम 75 अमृत सरोवर के काम चलत हे। ओमन किहिन कि कम ले कम 1 एकड़ क्षेत्र म तरिया बनाए जाही। मनरेगा आयुक्त ह बतइन कि स्वाधीनता सेनानी या उंकर परिवार के सदस्य या फेर आजादी के बाद शहीद होए सैनिक मन के परिवार मन ल पद्म पुरस्कार ले सम्मानित करे गे हे, त उही मन ल अमृत सरोवर के काम के शुभारंभ करे के मौका दे जाही। जिहां अमृत सरोवर बनाए जाही, उहां के मेड़ मन म नीम, पीपल, बरगद जइसन रुख लगाए जाही। भाजपा छत्तीसगढ़ किसान मोर्चा के सदस्य मन ह आज प्रदेश के आने-आने जिला मन म सोसाइटी मन डहार ले गोबर खातू ल किसान मन ल खरीदे बर मजबूर करे के सेती सोसाइटी मन म प्रदर्शन करिन। त उहें धमतरी जिला म छत्तीसगढ़ किसान यूनियन के सदस्य मन ह खातू के बाढ़े कीमत ल वापिस लेके संगे संग अपन छह ठिन मांग ल लेके कलेक्ट्रेट म पहुंचिन। सदस्य मन ह आरोप लगइन कि सोसाइटी मन म डीएपी खातू के भाव म 150 रुपया प्रति बोरी अउ पोटास खातू म 700 रुपया प्रति बोरी के बढ़ोतरी करे गे हे। बहुजन समाज पार्टी के छत्तीसगढ़ इकाई के सदस्य मन ह हसदेव अभयारण्य ल कोयला खनन बर प्राइवेट कंपनी ल दे के विरोध करे हे। सदस्य मन ह आरोप लगाए हे कि कोयला निकाले ले आदिवासी समूह अउ जीव जंतु मन ऊपर खतरा बाढ़ जाही। धमतरी जिला म पार्टी के सदस्य मन ह कलेक्टर ले मिलके ए बारे म राज्यपाल के नाव ज्ञापन सौंपिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून के मनाए जाही। बड़का कार्यक्रम मैसूर म होही, जिहां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सामूहिक योग कार्यक्रम के अगुवई करही। आज नई दिल्ली म संवाददाता मन ले गोठबात म आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल ह किहिन कि ए बेरा अंतर्राष्ट्रीय योग दिवस ह आजादी के अमृत महोत्सव वाले साल म होवत हे, जेखर सेती देश के 75 ठिन प्रमुख जगह मन म योग दिवस मनाए जाही। केंद्रीय कार्मिक अउ लोक शिकायत मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह ह किहिन हे कि एसो ले अराजपत्रित पद मन म भर्ती बर सामान्य पात्रता परीक्षा, सीईटी, के आयोजन करे जाही। कार्मिक अउ प्रशिक्षण विभाग, डीओपीटी, म जम्मो छह ठिन स्वायत्त निकाय मन के काली नई दिल्ली म बइठका होइस, जेमा केहे गिस कि ए परीक्षा मन ल बने ढंग ले कराए के तैयारी शुरू हो गे हे। हरेक जिला मन म कम ले कम एक ठिन परीक्षा केंद्र होही। परीक्षा हिंदी अउ अंग्रेजी भाषा के संगे संग 12 ठिन भाषा मन म घलो होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी म आज के प्रश्न हे, महाराष्ट्र म रचनात्मक सैन्य अउ प्रशासनिक कामकाज ल चलइया प्रति सरकार ल कोन से बछर म बनाए गे रिहिस? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार घलो दे जाही। सरकारी सेवा ल अउ जादा सरल अउ पारदर्शी बनाए बर माई जीओवी हेल्प डेस्क ह कतकोन बड़का काम करत हे। अब व्हाट्सएप म घलो माई जीओवी प्लेटफॉर्म के प्रयोग करके डिजी लॉकर सेवा के फायदा ले सकथें। एमा जरूरी दस्तावेज, पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस, वाहन पंजीकरण दस्तावेज ल व्हाट्सएप के माध्यम ले डाउनलोड कर सकथें। व्हाट्सएप नंबर 919013151515 म नमस्ते या हाय भेज के डिजी लॉकर सेवा तक पहुंचे जा सकथे। विश्वविद्यालय अनुदान आयोग, यूजीसी के राष्ट्रीय पात्रता परीक्षा नेट बर ऑनलाइन अर्जी के आखिरी तारीख 30 मई तक बढ़ा दे गे हे। यूजीसी के अध्यक्ष एम जगदीश कुमार ह ट्वीट म बताइन कि पहिली अर्जी करे के आखिरी तारीख 20 मई राखे गे रिहिस, फेर अर्जी करइया मन के बिनती के बाद तारीख ल बढ़ाए गे हे। यूजीसी नेट दिसंबर 2021 अउ जून 2022 के परीक्षा 82 ठिन विषय मन म ऑनलाइन माध्यम ले होही। मुख्यमंत्री ह अर्जुंदा महाविद्यालय के नाव ल शहीद दुर्वासा निषाद के नाव म राखे के घोषणा करे हे। मुख्यमंत्री ह काली बालोद जिला के डौंडी विकासखंड के गांव घोटिया म राखे गे निषाद समाज के वार्षिक अधिवेशन म शामिल होइन। ए मौका म घोटिया म मंगल भवन बनाए के संगे संग कॉलेज खोले के घलो घोषणा करिन। अंतर्राष्ट्रीय जैव विविधता दिवस के मौका म काली जशपुर नगर म मैराथन दौड़ राखे गे रिहिस। संसदीय सचिव यूडी मिंज अउ जशपुर विधायक विनय भगत ह ए दौड़ के शुभारंभ करिन। ए मौका म वन मंडल परिसर म फोटो प्रदर्शनी घलो लगाए गे रिहिस। त उहें मुंगेली जिला म घलो जैव विविधता दिवस के मौका म कतकोन कार्यक्रम राखे गिस। ए दौरान हिरण बचाव दल के गठन घलो करे गे हे। प्रदेश म गांव अउ नगरीय क्षेत्र मन म हरेक विकासखंड के संगे संग जिला स्तर मन म खेल प्रतियोगिता कराए के फैसला ले गे हे। ये खेल प्रतियोगिता बालक अउ बालिका वर्ग बर सब जूनियर अउ जूनियर वर्ग म राखे जाही। प्रतियोगिता म हॉकी, फुटबॉल, कबड्डी, खो-खो, क्रिकेट के संगे संग एथलेटिक, बैडमिंटन अउ कुश्ती जइसन स्पर्धा होही। जानबा के मुताबिक, राज्य के नवा खिलाड़ी मन म रुचि पैदा अउ खेल प्रतियोगिता के माध्यम ले जादा मौका देवाय के उद्देश्य ले ये प्रतियोगिता राखे जात हे। मौसम विभाग ह अवइया 4 घंटा के दौरान प्रदेश के कोरिया, सूरजपुर, बलरामपुर, सरगुजा, जशपुर, पेंड्रा रोड, बिलासपुर, कोरबा, रायगढ़ अउ एखर ले लगे जिला मन म एक दू जगह म गरज चमक के संग जोरदरहा हवा गरेर चले के संभावना जताए हे। उहें, कोनो-कोनो जगह म करा गिरे के संगे संग पानी घलो गिर सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। बेमेतरा जनपद पंचायत म अध्यक्ष पद बर होए उपचुनई म रेवती साहू ल अध्यक्ष चुने गे हे। खरसिया ले जशपुर जावत एक ठिन बस ह डूमर बहार सराय टोला के तीर कर्रा घाट म अंते-तंते होके पलट गे। ए घटना म 12 ले जादा यात्री मन ह घायल हो गे। अउ रायगढ़ जिला म पाछू संझा महानदी के कलमा बैराज के तीर एक झिन माईलोगिन के बुड़े ले मौत हो गे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण म नवाचार डेनेक्स के नवा यूनिट के शुभारंभ करिन। छिंदनार म खुलइया डेनेक्स यूनिट बर करे गिस एमओयू। मिशन अमृत सरोवर योजना म अब तरिया बनाए बर स्वाधीनता सेनानी अउ शहीद मन के गांव मन ल मिलही प्राथमिकता। अउ भाजपा छत्तीसगढ़ किसान मोर्चा के सदस्य मन ह आज प्रदेश के आने-आने जिला मन म वर्मी कंपोस्ट खातू के संगे संग आने-आने मांग ल लेके करिन प्रदर्शन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।